श्रीमदाचार्यगुरुभ्यो नमः। शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं विघ्नोपशान्तये वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। ॐ
उत्तप्ता आदित्पणत्पिट प्रकटगणगणद्वाणदंगट्टनद्याब्जज्जोड पुलिंगो प्रकटविकरणवाणिदस्मारिनागान उद्गारं प्रार्थमान कमतिगणगणकिंगे वंगलेते प्रंगिर ग्रहणांबरेणां लवेदमद्योजनाविद्युदत्य तस्मिन्नत्मद्गुरुणां अयसरद्यानदं मङ्गलानां विष्णागं राजभूमे दुत्तारणयाजोरिकेदेव्या प्रपन्नः यत्तोदां देदास्ते जीवावदरवक्लेजरमकवत्त प्रायानन्दकञ्च नवेदनदता पञ्चकष्टेरिकष्टे दुक्चामां रुक्करक्लोजगरगराकण्डुक्चोक्ताक्या नामध्यानन्दगोवे तिरुमकमगरे भक्तिवेवे किडागान ओयाकिरन् मोदविट्टा किमुकुलगले तक्नादित्यक्या यस्तो दादारितं दसज्जिता उपरिगते वज्रकल्पादलोकः मातर्मे मातरिष्टं विदलदलगुरो प्रादिष्टाप्रबन्धो स्वामिन् रवन्दरत्नन् रत्तहृदण्डमत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन्नुर्जां निर्मत्यामि राजा निश्चलां तद्गुणगणप्रादिं जागदेवाश्वदेव मातर्मे मातरिष्टं विदलदलगुरो प्रादिष्टाप्रबन्धो स्वामिन् सर्वान्तरत्नन् रत्तहृदण्डमत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवनिदभगवन्नुर्जां निर्मत्यां निराजा निश्चलां तद्गुणगणप्रहादिं शाश्वते नाश्वदेव सुब्रह्मण्यागदूरे दुर्गमकेतवान्यता श्रीमत्पार्थप्यवक्ता उदमकरे वायुदेवचिदस्य तत्पादां यादरेण निर्मलयतेतिकागे सम्राज्ञामोदमन्ते प्रजापतिगुणा मुक्तिमेते वदन्ते लक्ष्मीकान्त समन्ततो विगन्धे वेदत्ते गुमं पश्यानुत्तम वस्तुदुरदुरबास्तं प्रतोगत्तमः यत्रोचोत्करदक्षिणे त्रिपुरलप्रान्तो जिदाद्दित्वरद कज्योत पवनिक्वलिङ्गविदा ब्रह्मेण सत्कोत्कराः हरि ओं यस्तेः मन्नो वेदत्वत्तदायकदाभोज पुष्यते विश्वामांसका ताट्यापदा समागन्तया विजातहस्त्रदेहदादादादात्वदा तं त्रष्टण मुपगम्म श्रमाकोदमस्तभ्यं दत्तामृत्यमन्योः विगम्बदाः दादराः प्रायताम् ॐ उग्रवीरमहाविष्टं दुरन्तं सर्वतोमुखं नरिमं विष्णं भद्रं मत्तो नमाम्यहम् ॐ तन्नो विष्णुः तन्नो भवद्वर्यवां तन्नगेन्द्र बृहस्पतिः तन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो तामेव प्रत्यक्षं ब्रह्मादि तामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि कृतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मा भवतु तद्वत्तार भवतु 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 भक्तारं ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ हिरण्यवर्णामरिन्दुवर्णदज्जदां चन्द्रा लक्ष्मीं जातवेदो महावः तामः जातवेदो लक्ष्मीमल्लगामिनी यस्या मृणदेयं पुरिधानहम् अश्वपूर्व वसमध्यात्मिनहार प्रमोदिनीं त्रियं देवे भक्वये महादेवजुगां नानप्राकारामात्मदन्ते सर्वान् यरमगन्तिः पद्मीतामद्गोढां तामिहो भक्वये त्रियं मनसक्कामकामोः वाचश्चत्यमदीमहि पशूनाभ्रुवन्नस्य महित्रेहिं जगदामजः तज्जमेन प्रजा भूत्वा महिषं करगर्धमाम् प्रियं वाजिये मे कुले मातरं पद्ममालिने आपुविध्याने ऋगमेः त्वजमे गृहेत गन्धद्वारामदाधर्याष्टमुक्तां गणेशनीये ईश्वरेः सर्वभूतानां तामिहो भक्वये त्रियं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते श्रीवत्तश्वायुष्वायोः जवावेदात्तोमं जहे दानं धनं भगवतलाभं संवत्सरं दीर्घमायुः दीर्घमायुष्ये शान्ति पुट्टितुट्टिशास्तुः ततमान् आविष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते हरिः ॐ श्रीपूर्णबोधगुरुदेवयुक्तिपालकवारिमार्गविजमार्गप्रदन्तिये पूरोत्तरा तरङ्गजरब्धुमं तां देवादिदेवी तमरङ्गिर्विनियोजनज्ञ देवे समेत गुणकोटि जगत् सत्त्वा निजोच भावं गणक्रगणे समेतां
तत्परिशुद्धभक्ति विज्ञानवादे जुमाडवादे नत्वा शरीर समस्तदोषः नत्मादुरोर्या गुरुराघवेन्द्रः नत्मादुरोर्या गुरुराघवेन्द्रः यत्पादोदकदञ्जगस्तुरनिरे मुख्यापचाचारिता संख्यानुत्तमपुण्यसङ्गविद प्रख्यातपुण्यपः दुष्टावत्यगनाजनो भूयमहापण्ड्यारुत्सप्रदो वेन्दस्पन्द्रसमुद्रितो ग्रमः पापापहस्तं जय यत्पादरिताजयपूजिताङ्गायत्पादपद्मतुपाय समानदाय यत्पादितं कीर्णवाचः तद्युर्जनं दुर्दकामभूतं परमतन्त्रोषु श्रीमत्त्वमसमर्दनः विजेन्द्रकराभ्यूत वृन्दवरपुत्रकः श्रीराघवेन्द्रो यदिराड गुरुर्वेश्यात्मयापः कृष्णाय कृष्णारमण प्रियाय अपित्रिलोक्यां भगिरिल्लसन्धिं तमोहरिन्दिं मौरां जरञ्जः दृष्ट्या जगन्नोदितं जयन्ते तद्वस्य कीर्ते